कल युग में सच हूँ सबके पैसे यार बा कि बाप माई भाई पैसा। धर्मेंद्र मिश्रा मुखिया जी आपके तरफ से बहुत रुपया का पुरस्कार बा, हार्दिक अभिनंदन बा, यथाजोग शिष्टाचार प्रणाम बा। बहुत पानी मनी में गा लेता नहीं भाई हमारे रितेश पांडे जी बैठे बड़े, बहुत सारा गाना सुने हैं भाई कि बाप माई भाई पैसा बेटा भतार बा कल युग में सच हूँ सबके पैसे यार बा कल युग में सच हूँ सबके पैसे यार बा। बाप माई भाई पैसा बाप माई भाई पैसा बेटा भतार बा कल युग में सच हूँ सबके वो पैसे यार बा कि कल युग में सच हूँ सबके पैसे यार बा। संसार में केहू केहू कुछ ना आवेला। हाँ। इस संसार में केहू केहू कुछ ना आवेला, बाकी सबकर एक खाली समय जरूर आवेला। हाँ। और जब समय आवेला तो सबका सब कुछ आवेला। कि पैसे पढ़ाई पढ़े पैसे पढ़ावेला नाच भी नचावे पैसा साज बजावेला नाच भी नचावे पैसा पैसे पढ़ाई पढ़े पैसे पढ़ावेला नाच भी नचावे पैसा साज बजावेला नाच भी नचावे पैसा साज बजावेला नाच भी नचावे पैसा साज बजावेला। एमे हमनियो के बानी जा। हां कि पैसे खातिर लेखक कवि चाहे गवनिहार बा पैसे खातिर लेखक कवि चाहे गवनिहार बा। बाप माई भाई पैसा बाप माई भाई पैसा बेटा भतार बा कल युग में सच हूँ सबके पैसे यार बा कल युग में सच हूँ सबके पैसे यार बा। बाप माई भाई पैसा बाप माई भाई पैसा बेटा भतार बा कल युग में सच हूँ सबके पैसे यार बा कल युग में सच हूँ सबके पैसे यार बा कल युग में सच हूँ सबके पैसे यार बा। के पंडित